राम साढ़ू, किसे गा? बने बने। हाँ, मैं चार बीने जात हों, वीडियो बनात हों। अउ संगवारी हो, जो हर मोर वीडियो ला देखही पूरा, जो हर मोर वीडियो ला देखही पूरा, ओला मैं काल ल खुआहूँ सूरा। त सूरा मांस खाना हे, त वीडियो ला भाई पूरा देखना हे। त संगवारी हो, चार पाका, एला कथें दऊ हो, चार पाका, चार पाका। हालांकि एके ठन हे, चार ठन नइ हे, लेकिन एकर नाम का हे? चार पाका। त संगवारी हो, ये चार पाका हमर छत्तीसगढ़ के एक ठन अमूल्य, मतलब कि ओ लोरिया ए कहो, हमर छत्तीसगढ़ म ये चार पाका बहुत फेमस हे। ये चार पाका के चिरौंदी भी निकलथे कहा, त यही चार चिरौंदी के नाम म कहा, हमर ओ तइहा जमाना के मनखे मन ना एक ठी कहावत बने हे। ओ कहावत ला शायद तुहू मन भी सुन होई हो, त ओ कहावत ला सुन हो ना, ये चार पाका के कहावत ला, त तुहू मन हंस दाई हो। है का कहावत बताओ? चार चिरौंदी फोर खा, अउ मोर गुहू ला चिचोर खा। ले तो। चार चिरौंदी फोर खा, अउ मोर गुहू ला चिचोर खा। संगी हो, मैं तो कहत रहे कि अभी के जमाना मन के मनसे मन कमीना रथे, लेकिन ओ तइहा जमाना में तो अउ जी कना कहे जी। नी, त संगवारी हो, चार चुरई कम बड़े बूता नोहे संगवारी हो। जब चार चुरे बर पेड़ म चघियो ना, हाँ, त इसने इसने करा ला बोनता चाबही ना कि बताए म भी लाज लागथे। नी, त बोनता तो चाबहीच, अउ संग म घुनघुटी घुन झूमही कहो। संगी हो, ये चार हमर मस्त लागथे कहो, चार पाका बहुत स्वादिष्ट रथे, बहुत मीठा रथे। त संगवारी हो, ये चार पाका ला खाए के दू प्रकार हे खाए के एकर। आप मन ला ये खाए के प्रकार बतात हों। पहला प्रकार, एहर कहा सिंपल प्रकार हे। एला खइहा, तहाँ एकर जो बीज हे अंदर म बीज, ओला बाहर थूक दिहा, इस प्रकार के। ए दे बीज ला कहा, ए बीज ला बाहर निकाल के फेंक देहन, नी? एहर को सिंपल प्रकार। अउ एक ठन प्रकार संगवारी हो, ओहर बहुत खतरनाक प्रकार हे। जइसे कि अभी पहला प्रकार म आप मन ला बताएं कि एला खथन, तहाँ एला फेंक देथन कहा, नहीं? त संगवारी हो, दूसरा प्रकार हे कि बीज ला भी चाब खाना, नहीं? बीज ला घुन एदे चार पाका ला खाई हो, त इसे करके बीज ला घुन चाब चुबान के खेदई हो। तेकर खतरनाक किसे म जानथा? अगर मान लो आज एक कोंजरा कस चार पाका ला बीज सुद्धा खेदे हा सइघो सइघो पूरा ना, त काल ले बिहने हगे जाई हो ना, त केमरा कसम खाए कहत हों जी, बहन के बल कराई म थेक जाई हो कहो। आप यकीन नहीं करी हो, मैं काल कहो अतकी आज चार पाका ला सइघो माने खेदे रहे जी। भेदो जी, बिहान दिन को हगे जे ना, त कही हो रोटी चाखे के जे रहे जी, त ईमान से कहत हों, मोर रोटी चाहते ना बल कराई में कहो पेच गईस। नहीं, त संगवारी हो, आप मन से विनती हे, तुमन ना सइघो तो कभी मत खइहा जी। नहीं, संगवारी हो, ए चार पाका हर ना, ए चार टोरई बूता कहा, बहुत बड़े पिचपिचा बूता हे जी। किसे मैं बताऊं? सबले सुरू तो कहो पेड़ म चघियो, पेड़ ले चेक के कहो चार ला में चूरी हो, तहाँ भू म कहो गिरही ना, तहाँ भू के लहुन कहो बीनी हो, तहाँ बीने के बाद म ओला एक ठन बोरा म कम से कम 4-5 दिन ले कहो ओला भेर के राख रही हो, तहाँ फेर ओला बहाना म कूटियो, फुलोई हो, सुखवई हो, अतेक म तो जी सफ्फा झेर जाही जी, पसीना ते। त संगवारी हो, आप मन भी चार पाका के खाई हो, चार पाका के आनंद लई हो। चार पाका चिरौंदी हे, चार पाका हमर छत्तीसगढ़ के इंसान हे। त संगवारी हो, आप मन भी चार पाका खइहा, मस्त रहिहा, फिट रहिहा, तंदुरुस्त रहिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।